अरे काका प्रणाम। खुश रहा। अरे बबुआ तो बहुत बड़ हो गइल बा। जब देखा तब कहत रहेला कि बाजारे ले चला घुमावे, बाजारे ले चला घुमावे। का नाम है बबुआ? प्रेम नाम है हमार। बहुत निमन नाम बा। आई काका आई हेने चलल जा। चलो आइसक्रीम दी है भैया। हाँ भैया देता है। इला हाइला इला बबुआ। और कुछ चाहिए? ना आई बाकी पैसा ली। धन्यवाद भाई। आओ चलो। ये सब किने के का जरूरत रहे बबुआ जी? ये बार बार जीत करी तो हम गरीब आदमी कहाँ से लाके दे? ऐसा कोनो बात नहीं खे काका, लइका बट। माई माई है चॉकलेट आ खिलाओ ना, हमके एगो अंकल दिलावले अच्छा? हा। बैठ के खा। बाबूजी हाँ बेटा। प्रेम के सब के देवेला, कहाँ से लेके आवेला ई सब? अरे बेटी वो बबुआ जी हुए ना जो हॉस्पिटल में जाए के बेर पैसा देले रहलन। हाँ? उहे प्रेम से बहुत प्यार करेला ना, कबो कबो कुछो ना कुछो खरीद के दे देवेलन। हाँ बाबूजी हमके आपसे कुछ कहे के बा। कहा बेटी, का कहे के बा? बाबूजी हम प्रेम के बहुत अच्छा स्कूल में पढ़ावे के चाहता नहीं। बेटी बहुत अच्छा स्कूल में पढ़ावे खातिर बहुत पैसा लगे। हमनी के गरीब आदमी हैं, पैसा आई कहाँ से? बाकी बेटी तू चिंता चिंत करा, हम कुछ ना कुछ सोचता नहीं। अरे काका एजा का करत हुवन? चलो पूछल जा। का भइल काका, कोनो परेशानी में बानी का? ना ना कोनो परेशानी नहीं खे बाबू, कोनो परेशानी नहीं खे। बिटिया कहत रहे कि बचवा के कोनो निम्न स्कूल में पढ़ाई, निम्न स्कूल में पढ़ावे खातिर पैसा भी लागी ना। हमने के गरीब आदमी है, कहाँ से इतना पैसा दिया? यही से रउआ चिंता जिन करी काका, सब व्यवस्था हो जाई, भगवान सब ठीक कर दीही, घबराए के बात नहीं खे। अरे काका काहे घबराइल बाड़ा? हमनी के बानी जाना अपना समाज से चंदा इकट्ठा करके बबुआ के एगो बढ़िया स्कूल अरे में माखन करा काका, दिहल जाई। का बात बाटे आप सब एक जगह? का चीज पे चर्चा होती है? ये कि बबुआ के कोनो निम्न स्कूल में नाम लिखावे खातिर बिटिया कहतिया, उहे हमने के आपस में विचार करत रही सर। यही खातिर हमने आपस में बातचीत कर रहा बानी। ई तो बहुत निमन विचार बा काका। बाकी काका हमरुआ से कुछ कहल चाहता नहीं। कहा बबुआ? बबुआ के जवन एडमिशन के भार बा, ई हम चाहतनी कि हमके मिलो। काहे से कि काका हमरा से जिंदगी में एगो बहुत बड़ गलती हो गई बाटे। कैसन गलती बेटा? उरुआ के अभी नहीं बता सकत। बाकी हम चाहतनी हमरा गलती के प्रायश्चित खातिर इन्ने काम करे के मौका हमरा के दी। ठीक बा बेटा, कोनो बात नहीं है, तू धन रहिए बाबू। अरे काका अब रुआ निश्चिंत रही, अभी हमार काम बा। ठीक बेटे। ठीक बा बेटा। अब तो चिंता दूर हो गई ना काका? हाँ हाँ हाँ, अब ये चिंता दूर हो गई ले भाई, चिंता दूर हो गई। चावल चुरात बा। अरे बाबूजी का रहला इतना देर से? अरे बेटिया आज हम बहुत बड़ खुशखबरी लेके आयल बानी। खुशखबरी? सुनबू तो तू खुश हो जाइबू। अच्छा आपन सुनावा। प्रेम बबुआ के खूब बढ़िया स्कूल में नाम लिखावे खातिर बात हो गई बा। का? आ सारा खर्चा के उठावत बा? जो तोहरे डिलीवरी के टाइम में बसवा में पैसा ना देले रहलन उहे। अब तो हमार बबुआ वहाँ पढ़ी जहाँ बड़ बड़ लोगन के लइकन सब पढ़ेला। सचो? हाँ हमार बेटी बिल्कुल सच।